डाउनलोड कीजिए आदिशक्ति फिल्म्स ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। इस एप्लीकेशन में आप हमारे यूट्यूब चैनल के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड कर पाएंगे। सूरज के माथावा पाइले ललैया कर दर्शन ऋषि मुनि अइले मैया। सूरज के माथावा पाइले ललैया कर दर्शन ऋषि मुनि अइले मैया। खोली मैया बजर के मरिया महादेव दुआरिया भइले हो खार। खोली मैया बजर के मरिया महादेव दुआरिया भइले हो खार। काहे निर्भेद होके सुतल रौरा बानी। फूलों के करीना निराश महारानी। फूलों के करीना निराश महारानी। हा काहे निर्भेद होके सुतल रौरा बानी। फूलों के करीना निराश महारानी। फूलों के करीना निराश महारानी। गंगा के जलवा लेके लोग आइले पोखरी है पौना तोहार। खोली मैया बजर के मरिया महादेव दुआरिया भइले हो खार। दर्शन दिहिया देर न लगाई। देवलोक के हऊ तू दुलरुई माई। देवलोक के हऊ तू दुलरुई माई। दर्शन दिहिया देर न लगाई। देवलोक के हऊ तू दुलरुई माई। देवलोक के हऊ तू दुलरुई माई। निखिल अखिलेश करे रचना मार लहरी जी के हो